भाई, मन्ने रुपया चाहिए भी ना था। आज चाचा चाची ने गए ने 5 साल हो गए। हो तो गए, पर तन्ने या चीज देखी, राहुल ने भी 5 साल हो गए। लगा है खोया खोया सा। म्हारे आगे ना कहे, तो के हमने बेरा ना पाटता? इसी कोई बात कोनी। उसके मन में किमे भी आवै, वो मेरे तै बतावै। अर बाकी परेशान होने की के जरूरत उसने, हम बैठे रहे। हम तो बैठे हैं, ये तो बात सही है। के जिक्र छेड़ रहे हो? लंबी उम्र ले रहा भाई, तेरा जिक्र कर रहे थे। के हो गया? बस नुए घर परिवार की बतलावां थे। अच्छा। आज चाचा चाची ने गए 5 साल हो गए, याद तो आंदी होगी। भाई, याद तो बहुत आवे है, कई बार आवे है। फिर आपके और भाभी के लाड प्यार ने कदे महसूस ही ना होने दी इसी बात। हाँ, सोचना भी नहीं है किमे, हम बैठे रहे और किसी चीज की जरूरत हो तो बता दिए। के चीज की जरूरत है भाई, आप कहने तै पहले ल्या दो सारी चीज, और के चाहिए मन्ने? जा, नहा धो ले और नाश्ता पानी कर ले। ठीक है। आ जा रिश्तेदार। साहब, थमने ना लागता, यो जिस दिन स्याणा होग्या, अपना हक ना मांगेगा? किसी बहकी बहकी बात कर रहा है। बहकी बहकी बात क्यों होती? सही कह है, गलत के है इसमें? और या बात तो आप तै मैं कई दिन तै करणा चाहूँ थी, पर मन्ने नू बेरा था, आप अपने भाई के बारे में सुन ना सकती, छो में आओगे। इस मारी मैं भी चुप थी। आज कुलदीप ने जिक्रा छेड़ा, तो मेरी भी हिम्मत होगी कहने की। अभी देव कड़े गया? वो तो भीतर सोण लाग रहे हैं। इतनी सोण लाग रहा है वो, कोड दिन लिकड़ी है। देव, देव उठ रे भाई। रात तक हम उठ के अपना काम लाग लिया, तू इब लग सोण लाग रहा है। उठ ले, भाभी चाय भी ल्याई। उठ ले। यो आदमी मन्ने देखे अच्छा कोनी लाग रहा। थमने इसा नहीं लगता? थम दोनों फालतू की बात सोचण ला रहे हो। फालतू की बात कोनी जी, या तो सोचण और समझण की बात है। आपने ना लगता कि इसने इतने दिन तक रुपये धर रखे हैं, तो आपका भी किमे हक होना चाहिए, और बैंक भी तो ब्याज लेवै है। बैंक ब्याज नहीं, इनके दिमाग में ना आवे। जब हम पाले हैं, पलोसे हैं, खावे पीवे आड़े हैं, लत्ते कपड़े का हम करे हैं, संभाल हम राखे हैं, गोली दवाई का हम करे हैं, तो फिर हक मांगण में कौन से काट्यां में आ जा हैं? अपने बालक की ढाल है यो। अरे तो इसी तो इसने कोई बात ना करी है जो थम सोचण ला रहे हो। इसी इसने बात ना करी है, लेकिन काल ने जब वा कोई बन्नो आओगी ना, वा करवा दिया करे। भाई भाई के मन्ने पाटते वार ना लागती। तन्ने तो ना पड़वाए, वा किस तरह पड़वा देगी? पांचों आंगली एक जिसी ना होती। घर में संस्कार अच्छे हो, किमे नहीं होया करे। अर मन्ने राहुल पे यकीन है, यो कदे नहीं बदलेगा। देख भाई, इसके दिमाग में क्या है? ठीक है, मैं तो ना दुख पा लूँ। ये कित चाले तम? एक बार खेत कान जाके आऊँ, थम सोची जाओ फालतू बात। थोड़ा सा इसका बाप रुपये छोड़ के जा रहा है, बड़ा भाई ने ज्या मारी बहुत पसंद है। फिर इसके रुपये खर्च कौन करा? भाई करा है ना। और क्यों इसके गैल लागे रहो सारे हाण? बेचारा पूरा दिन काम करे जा, इतने प्यार तै बोल रहे हैं थमने। बेरा नी थारे मन में के भर रहा है इसके खिलाफ? कोनी इस लायक यो। हमने तो ये पागल बात करनी, थोड़ा सा प्यार तै बोल के देखो इससे, यो अपनी जान देना तैयार है। हो रही है जान, ले जाए अचानक। के हो गया इब? थोड़ी देर और सोऊंगा मैं, जगाइए मन्ने। तो काम धाम ना करना के, कुछ सोण तै काम चल जाएगा के? जाऊं, थोड़ी देर में जाऊं। सुने के? खड़े हो लो ना। थोड़ी देर में उठूं, मैं जाता हूँ। हे भगवान, इतनी हरकत ठीक ना है, कितनी हरकत करण लाग रहे हो थामी। बेबे, मन्ने तो नू लगदा है, जीजा के आगे इस विषय पर बात करी ना, जण तो उनका अच्छा गुस्सा उठा हो। गुस्सा तो दाऊ उठे, भाई नहीं है अगले का। और तू ना टेंशन ना लेवे, मान जाओ आराम आराम तै, मैं आप मना लूंगी। और मैं ले आऊँ चाय बना के। के सोचा मैं फिर? भाई बात है, कुछ और होगा ही। होगा, अगर आप ही मन तै काम करांगे तो। मन तै तो आप ही काम कर रहे हैं, लेकिन वो काम बना रुको। अगर जै जीजा की नजर में राहुल ने गलत ठहरा दिया तो? पागल है के, हंसी खेल कोन्या। तेरे जीजा ने राहुल पे आंख बंद करके ही भरोसा। तो फिर इसा के करया जा भाई, जिसते सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे? ये दुनिया में ना रहे। तेरा दिमाग खराब है के? के बोलण लाग रहे हो थम? सही बोलूं हूँ, तन्ने कोनी बेरा, चुप रहा कर। चाल के रहा थारे दिमाग में? अरे दीदी, थम तो कम तै कम समझा सको हो, घर के बड़े हो, कम तै कम थम तो इन्हें सही दिशा दिखा सको हो। एक बात बताऊं, एक तो ज्ञानी महात्मा, पूरे घर में एक माणस ऐसा है जो दिमाग की बात करे है, उसने तू पागल ठहरावे। असल में दीदी, इस घर का सही देखणिये सिर्फ जेठ जी हैं। अर वे इतनी अच्छी चीज सिखाण लाग रहे अर जमा सही करण लाग रहे, थारे मन में बड़ के रहा, मेरे तो आज तक यो समझ में ना आ रहा। सृष्टि, क्यां का ना बेरा हो ना तो चुपे रहा कर। भाई, तू इस घर ते ज्यादा अपने घर में ध्यान देगा ना तो सही रहेगा। अरे भाई ने छोड़ दे तू, म्हारा काम है, हम सुलट लेंगे। भाभी, तू बता कैसे, के करना? देख, मैं तो न्यू चाहूँ, जब सारे काम हम करें हैं तो फिर रुपये भी म्हारे धोरे आने चाहिए। हाँ। तो तू देख ले तेरे हिसाब से। थारे आंख्यां पे पीसे की पट्टी बंध क्यों रही है? मन्ने न्यू समझ में ना आ रहा। मैं ना बोल। थम मन्ने एक बात बताओ, वो पीसे और किते जाण लग रहे हैं के? सारे रुपये थम खुद खर्च करण लाग रहे हो और फिर भी थम न्यू चाहो। सवेरे पहले आके ना वो ठा दे है, तन्ने बेरा कोनी कितना परेशान रखा है घरक्यां ने, सबने परेशान रखा है यार। ठीक है, आने वाले टाइम में यदि उसका ब्याह हो गया तो कड़े रह जाएंगे रुपये अपने पे। तेरे बात समझ में कोनी आ रही। आराम तै समझाऊंगा किसी दिन। थमने कदी उसके मन में लालच देख्या थारे प्रति? अरे सब आ जाया करे, काले सिर आली आओगी जद। इसने कोन्या बेरा इस बात का, कितना ही समझा ले। ठीक है, तेरे भाई के लिए या ही बावली होली, इनके कोन्या दिमाग में बैठे बात। भाभी, ना तो टाइम पर रोटी खाण दे, ना पूरा सोण दे, इरिटेट रखे है। इसने की बेरा, कौन समझ रही है? समझ तो थम ना रहे। बढ़िया दिखे बस। मैं के कहण लाग रूं, समझ तो थम ना रहे। टाइम तै उठा करो, और किते काम धंधा जाओगे ना, जद अपना घर चलेगा, इन रुपयां तै ना चले। ए जीजी, जा भीतर, तुम काम कर ले, दिमाग ना खराब करे यार म्हारा। थमने सही बताते गलत लागूं, लेकिन एक दिन अपने आप समझ में आ जाएगी। बड्डा है, बीच में छोटा हुआ काम करना। एक काम तो हो गया बेबे, उस राधा स्वामी आला सत्संग में जाण की जरूरत कोनी, प्रवचन घर नै सुणन नै मिल जा। सोचना पड़ेगा भाभी, सोचना के मैं सोचूंगा। इतने रुपये यदि हाथ तै लिकड़ गए ना, तो सारी उम्र पछतावा नहीं जाएगा। मैं करूँ भाभी की, मैंने की मैं। भाई। हाँ राहुल। कॉलेज में एक छोटा सा फंक्शन था और किताब भी लेके आनी थी, तो रुपये चाहिए थे थोड़े। अरे तो फिर डर के क्यों मांगे है? तेरे रुपये हैं, किसे टाइम ले जाइए। भाई, मन्ने तो बस जितनी जरूरत हो ना, बस उतने चाहिए हैं। बाकी आप घर के बड़े हो, सारा काम आपने देखना है, तो बस आपका आशीर्वाद है, मन्ने तो वही बतेरा भाई। ले जाइए, जिस टाइम चाहिए हो, ले जाना। ठीक है भाई, मैं कॉलेज में जाने ले जाऊंगा फिर, है ना? ठीक है भाई। ठीक। भाई राम राम। राम राम। थारली बोड़िया ने बाजार में घुमा के ल्याऊं था, और किमे रपिये मन्ने भी चाहिए थे। तो कित तै ल्याऊं रपिये? तेरा तो हर दूसरे दिन काम है रपिये मांगण का। कोनी रपिये, रपिये भाई। राहुल आल्या में दे दो भाई। खबरदार है, उस छोरे के रुपये के बारे में बोल्या भी तो, वो रुपये सिर्फ उस छोरा के हैं। घर में तो हम भी रवां हां भाई, और राहुल का सब किमे करण लाग रहे हां, के कोनी करते आपां? तो उसके रुपये क्यों भाई? थोड़े से आपां खुद पे खर्च कर लेंगे तो के बिगड़ जाएगा? खुद कमा और फिर खर्च कर अपना पे। जा। आ जा रिश्तेदार। के कहूँ था फिर साहब, नाट गया होगा। अरे मन्नै तो पहले ए बेरा था इस बात का, अक नू बणेगी। खुद नै सोचणी चाहिए कि मेरा छोटा भाई सै, 2 रुपये उसके भी काम आवैंगे। अगला ये सारी बात तो सोचण ए कोनी लाग रहा। नुए ना सोच रहा, अक दो भाई हां, के खावांगे, के बणावांगे तड़कै, किस बड़ रहवांगे, कोई मतलब नहीं। उसकी चिंता पड़ रही है। अरे आग लागण दे ना उसनै, मर जाण दो ना, कट जाण दो रेल राल के नीचे किते। कुलदीप, शांत हो। अर देवर, मन्नै एक ए चीज का बेरा, सारी बिघन की जड़ तेरा भाई, अर तेरे भाई नै लागै है बदनामी तै डर। तो कुछ इसा कर अक राहुल उसके मन तै उतर जा। बाकी तू समझदार है। एकला सोचां तै काम ना चालै, किमे स्टेप भी ठाणा पड़ेगा। आगी समझ में प्लानिंग। ये देवर भाभी के करण लाग रहे हैं? भिंडी बो ल्यां आपां उरै नै, उरै नै वा जगह खाली भी पड़ी है, अर उरै लाग जाएंगे, उरै आपां किमे और ला देंगे। मन्नै तो नू लाग्गै कदे थारै समझ में आवै, इतणा घणी लेट ना हो जा। तू ना अपनी जबान नै बंद राख, यो नुआ भोंकता रहूगा। चिंता ना कर। देख, बारिश का मौसम होण लाग रहा है, बढ़िया उग जाएगी, है ना? फोन मैं ले आऊँ। ठीक सै। देवर भाभी में के वार्तालाप चल रही है? कुछ ना भाई, भाभी कहवै थी भिंडी बो दें। हैं। भिंडी की जिक्र चल रहा था और कुछ नहीं। थारे तै तो 10 दिन हो गए मन्नै कहते, भिंडी के बीज ल्या दो, ल्या दो, थारे तै तो काम होवै ना। इब देवर भाभी नै मिलके करणा पड़ेगा। कोई ना भाभी, मैं कॉलेज में तै आता ले आऊंगा। ठीक सै देवर। शाम नै ना। एक प्लानिंग आ गई है दिमाग में। प्लानिंग आ गई है? कित दिमाग चलाण लाग रहे हो थाम ए? इसकी बदनामी की। थामनै और किमे काम सूझै के ना सूझदा, 24 घंटे यही दिमाग में रहवै के? और भी कोई काम होया करै घर में? इतने रुपये दिखे पाछै भले भले का दिमाग चाल जा। और तन्नै खाली एक ए काम करणा, इसके गेल्या चक्कर चलाणा है। के बोलण लाग रहे हो? ध्यान भी है के थारै? अरे सच में कोनी चलाणा, तन्नै खाली नाटक करणा है, आगे काम मेरा है। मन्नै तो या समझ में ना आ रही, पीसे आली पट्टी सी क्यों बंध रही थारे ऊपर, जो थारै या भी समझ में ना आती अक मैं इस घर की इज्जत हूँ। तो तन्नै कोई खा जाएगा के? और किते चली जाएगी तू? मेरे मन में है, मेरे मन में रहेगी। और तेरे तै लाख बार समझा दी मन्नै, जो कहूँ वो कर लिया कर। जो मैल थारे मन में है ना, मेरे मन में पालण की सोचो भी मत। मन्नै तेरे तै कह दी, रुपया खातर मैं कुछ भी कर सकूँ हूँ। तेरै समझ में कोनी आ रही के? तेरे जिसा गिरोड़ा इंसान मन्नै धरती पै आज तक, थारे जिसा घटिया इंसान मन्नै धरती पै आज तक ना देख्या, जो रुपया के चक्कर में अपनी इज्जत तक नीलाम करण चाल पड़्या। मन्नै कम बोल्या कर, कई बार समझा ली तेरे तै, हैं? के है? लाख बार समझा दी ना, स्यामी ना बोल्या कर। थाम मारो चाहे छोड़ो। बहू किस तरह मारण लाग रहा है? शर्म नहीं आती तन्नै? स्यामी बोलै भैया। स्यामी बोलै है। अरे तेरी हिम्मत किस तरह इस पै हाथ ठाण की? तन्नै कोनी बेरा भाई, जब स्यामी बोलण लाग जाए ना लुगाई, हाथ भी ठाणा पड़ै है। ये मेरे तै समझावैगा के सही है के गलत है। थोड़ा जबान पर कंट्रोल रख, बाळकां नै लेके जा। और खबरदार है, आज के बाद बहू पै हाथ ठा दिया तो। के बात जी, आज तै पहले तो कदे ऊंची आवाज में ही बात ना करी, अर आज तो थप्पड़ ए मार दिया। भाई आळा छोह बाळकां पै तारण लाग रहे हो के इब? चिंता ना करै, मन्नै बेरा मैं के करण लाग रहा हूँ। घर मन्नै बसाणा है, इसा कोनी के उजाड़ना हो। जो मैं करण लाग रहा हूँ, सही करण लाग रहा हूँ। तू भी देख, के करूँ मैं। किमे करण नै हो रे, तो इतना टाइम के लागणा था? अरे इसके ऊपर छोह झाड़ण लाग रहा, तेरे काका नै, उसनै कह, जब पाटैगा बेरा तो कुण कितना पाणी में अर कुण कितना ना। भाभी, के बात होगी? भाई नै हाथ क्यां तै ठाया? ना, कुछ ना होया देवर। ना, किमे तो होया, भाभी नै आज तै पहले हाथ कोनी ठाया भाई नै कदे आज तक। या बात बताण की तो ना है, बताते नै मन्नै भी शर्म आवै है, पर तू एक प्रॉमिस कर राहुल, मैं तन्नै बताऊंगी तो तू जेठ जी नै ना बतावैगा। भाभी, तू विश्वास कर, मैं किसे नै कोनी बताऊं। तू बता, के होया? थारे भाई ने मेरे ते या बात कही कि मैं तेरे साथ चक्कर चला लूं। अर पागल तो मैं ही ना, जितना मन्ने तू अपने बालकां की तरियां देख्या है, या चीज मैं सपने में भी ना सोच सकती। बस या ही बात थी, मन्ने मना कर दिया अर उन्ने मेरे ऊपर हाथ ठा दिया। राहुल। रेत की भरी पड़ी सारी की सारी। भाई, के चाहवै तू? थोड़े से रुपयां खातर तन्ने इतना गिर गया तू नीचे। अरे तन्ने बेरा भी है, भाभी देवर का कितना पवित्र रिश्ता हो है। तन्ने रुपये चाहिए थे, भाई तै मांग लेंदा, भाई नाटा था तेरे तै? तन्ने जरूरत थी किसी चीज की, भाई तै बताता भाई तू। तन्ने मेरी भाभी की इसी छवि बना दी, तेरे तै उम्मीद ना थी भाई। भाई मोनू, छोटे भाई, मन्ने बेरा तेरी भाभी ने बताई होगी तेरे तै। तू बक्सी भाई ने बताओगा और बक्सी भाई मन्ने घर तै काढ देगा। मैं नहीं चाहता, वो मेरे पे गलती होगी, आगे ऐसा कुछ भी कोनी होगा। मैं बहुत बुरा इंसान हूँ, सच में बहुत बुरा इंसान हूँ। मैंने मोनू तेरे बारे में यो सोचा। राहुल, मैंने तेरे बारे में इतना बुरा सोचा, जिंदगी भर मैं खुद ने माफ़ नहीं कर पाऊँगा। मन्ने तू माफ़ कर दे छोटे भाई। और ये घर की बात है, घर की इज्जत है, घर में ही रहने दे। छोटा भाई का आगे हाथ जोड़ूं, तू एक बार माफ़ कर दे बस मन्ने। भाई, मैं तो के माफ करूंगा तन्ने? माफी मांगनी तो भाभी तै मांग। अर मैं भी ना चाहता कि या बात बड़े भाई तक पहुंचे। जिस तरीके तै भाई ने परिवार संभाल के राख्या ना, जुकर संजोए हम, मैं नहीं चाहता कि उसने ठेस पहुंचे, उसके मन ने दुख पहुंचे। मैं भी चाहूँ कि या बात उरे की उरे दबी की दबी रह जा। तो या बात जितनी अपने बीच में रह जा, उतने ठीक रहेगा। इन्हें छोड़ दे। खोल दो एक बार। क्या हो गया? छोड़ क्या? धणी बीरा के बीच में कोई बात राख सके है कि नहीं? के बात? मैंने क्या कर दिया? तन्ने के जरूरत थी राहुल ते बताण की? जे थम ही उल्टी बात कर सको हो, इतनी गिरी होड़ और घटिया हरकत। के घटिया हरकत कर दी? तो इसमें सही भी के है? मन्ने कुछ चिल्लाओ मत। हाथ ठाण की कोशिश मत करो, मैं बताण जा। सामी बोले। इस घर में मेरी चलेगी, जो कहूंगा वो माननी पड़ेगी तन्ने। या बात मैं कदे भी ना मानूं, समझ गए? क्यों कोनी मानना है, हैं? के है? बोलिए। देखो, मैं ना इज्जत करूँ थारी। क्यों रहे हो? इसने तेरे के समझाता? बोलिया, हाथ ना उठाइए। मेरे कितने मार ले भाई, मेरे सामने बोलेगी तो नुए मारूंगा मैं इसके। मैं तेरे हाथां ने काट करूंगा। के बात होगी भाई? तो मेरे हाथां ने बिल्कुल अलग कर दिए। शामी बोल रहा है, नजर मिलाओ है, एक बात भी कोन सुने। मर ले, दोनों मर ले। फिर बोलिए तू। जाके नहीं। तो कम तै कम इन्ने भी तो बूझ लो, मनमाने इसने किमे गलती करी हो। मैं देखूं आजकल इसके रे, ये छोरे पण ले है जीभ गोड़िया बात ठा दे है। और बेटा तन्ने थोड़ी लिमी बरतनी चाहिए, कोई बात सै बैठ के बात कर लो। नहीं, हमने बता कोई बात सै तो। कोई बात ना जेठ जी। देखा, मैं कहूँ थी ना, जब मैंने किमे बात पाओगी, नू ना हाथ ठावे देख, पर तम मानो कोन्या। एक भी बात ना पची होगी तेरे पेट में। अभी मन में इतनी बड़ी बात हो जाएगी। हो गया होगा इब तो राजी तू भी। मैं तो भाई ने खाली समझाण गया था। हाँ, भाई तो उसे का है, तू भी करेगा वही हरकत जो वो करे है। मैंने पहले कही थी कि राहुल, या बात तेरे और मेरे बीच में तो कित्ते नहीं जानी चाहिए, पर फिर भी तन्ने ठीक सै। मैं तो भाभी बस इस बात का हल ढूंढण गया था, मैं समझाने की कोशिश कर रहा था भाई ने। कौन सा हल? मिल गया कोई हल? हल तो मैं ही काढूंगी इसका। मैं परेशान हो ली इस आदमी तै, मैं नहीं रहूंगी इस घर में जमा भी। भाभी, इसी बात ना करया करे। हो रही है, मैंने ले लिया अपना फैसला। और मैं अपने घर जाऊँ। दिमाग तै थोड़ा सोच, बैठ के हो जाए सारी बात, मैं भाई तै दोबारा बात करूँगा, बड़े भाई तै बात कराएं, हो जाए सारी बात, ठीक हो जाए। हाँ, इब जाके फेर बात करियो, फेर दुबारा आके वो मेरे मारेंगे। बस यो ही काम रहेगा, पिटण तै फुर्सत ना है मन्ने। भाभी, इब कोना मारां, आगे भाई ने समझा दिया, सारे काम होंगे ठीक, हो जाए सारी चीज। अब चले जाओ उठ के। किमे बेरा पाट्या, के वजह थी लड़ाई की? स्याणा, मन्ने के बताऊं, आप तो स्याणा किसे ने मानते ही ना। मन्ने बूझी थी, नू बोली, बोले, बेबे, किमे बात ना थी, म्हारी धणी भी राखी थी। फिर इसका आगे मैं बोलूं के? समझ में नहीं आ रही, आज तक पहले तो लड़ाई कदे ना करी। सही कहो जी, या बात तो। चल, एक बार पूछूंगा उससे, बात के है। पूछणा क्यों था? मन्ने तो लागता नहीं देवी में किमे कमी। मन्ने तो सारी कमी छोरी में लाग। लुगाई ने लुगाई में कमी दिख्या करे, ठीक सै ना? भाई मेरा है, मन्ने बेरा है। किते न किते बात उसके दिमाग में चाल रही होगी। चलो, कोई नहीं। इन आँखें में नीचे बैठी रही हूँ। जिस दिन घर का नाश हो जाएगा ना, जब बता दूँगी। कोई ना, इस बात की तह तो मैं जरूर पाटूंगा, ये लड़ाई चाल किस तरह रही है। देख ली रील राल। हाँ, आ जाओ। फिर लागी तो नहीं ज्यादा? लागी तो, पर कोई बात नहीं, सारे बदले ले लूँ मैं। कोई बात नहीं, मान्या कि नहीं मान्या, नहीं बता पहले। यार, मानने का लागदा ए ना मन्ने वो, बेरा नहीं कितना पीटना पड़ेगा इसके चक्कर में। कोई सलाह कोनी घाली? सलाह घालती तो मैं थमने बता ना देती? यार, एक काम दिया था तेरे तै, वो कोनी होण लाग रहा। यो इमोशनली जा सै, मन्ने फंस रहा है। मैं बैठू रहूं तो बैठा भी जाके उड़ै है बैरी। त्रिया का वार ऐसा हो, कदे भी खाली कोन जा। तू रियल में करण की कोशिश कर, मेरे कहे होड़ी बात पर ना जा। मैंने तो सारी उम्र यही काम करे ना, छोरे फंसाए, और तो किमे काम है कोनी। थामने कही, मैंने पट दे फंसा लिया। यार, तू फिर गुस्सा मत दिला, मैं प्यार, प्लीज। अच्छा, फिर गुस्सा दिला दिया तो मारोगे? शॉपिंग करवा के लाऊंगा बढ़िया सी। सुन ले मेरी बात ध्यान से। ठीक है। जो जो मैं बोलूँ वो करे जा, और तू इसने पटा और घूमण का प्लान बना, ठीक है? कुलदीप। हाँ। मन्ने तेरे जीजा आली बात ठीक लागे है। हाँ, लागे तो मन्ने भी इसका बर्ताव किमे चेंज चेंज सा है। फिर यो ले है, यो बहू के क्यां तै मारण चढ़े है? बूझ ले बिठा के, आग लंदो है। मन्ने ऐसा लागे है, नून नून का बैकड़े ओड़, इसका जाके लुगाई पे जोर चाले है, ज्यां तो उसका मारे है। और के? डट जा। देव, आइए एक बार। आया भाभी। आ गया। बैठ जा। हाँ भाभी। मैं नू कहूँ थी, के बात हो रही है? प्लानिंग चल रही है, बेरा कोन तने। प्लानिंग? क्यां की प्लानिंग है? जिक्रा करिए मत। थारा दिमाग खराब है के? 24 घंटे एक ही बात चले जा थारे दिमाग में, और भी कोई काम होया करे घर में? इतने रुपये दिखे पाछे भले भले का दिमाग चाल जा। और तन्ने खाली एक एक काम करना, इसके गेल्या चक्कर चलाना है। ना, मैं ना करूँ यो काम। प्लीज जान, समझ तू मेरी बात ना। और तेरी इज्जत मेरी इज्जत है, तेरी इज्जत पे इतनी सी भी आँच कोनी आण दूँ, समझ मेरी बात। फिर मेरे तो ना हो थारी गैल लड़ाई। मैं कहण लग रहा हूँ ना, आपां ने दोनों लड़ाई करनी है। भाई आओगा, भाभी आओगी, इनकी ओर तै अपनी लड़ाई हो रही है, बस इतना काम करना है, ठीक है? चल ठीक है, थारे कहण तै करूँ यो काम, पर सिर्फ एक बार। हाँ। ठीक है। इसे चक्कर में तेरी देवरानी के मारने पड़े हैं, वह भी इस प्लान में शामिल है। और किते जिक्र ना करिए, तै भी रिश्तेदार है। सच्ची बूझे तो मेरे दिमाग में पूरी बात आई है कोनी, मैं केड़ा जिक्र करूँ था? पूरी बात आ गई तेरे दिमाग में, तो देव ने देव कौन कहेगा? देखियो जी, के रचोगे। देवर। हाँ भाभी। थारे तै मन्ने कोई बात करनी थी। बताओ भाभी, के बात करनी है? हमने तो बेरा है थारा भाई मेरे कितने मारे है। और चाहे कोई कुछ कह ले, वो किसे की ना मानता। मेरा जीना हराम हो रहा, नरक कर दी मेरी जिंदगी। कल रात में भी इतने मारे हैं, जिसकी कोई हद ना है। मैं थामने एक काम कहूंगी, तुम मेरा काम कर दोगे? भाभी, काम बता, काम कर दूंगा मैं, बता के काम करना है। तो हाँ, पहले हाँ भर दो, मेरा काम कर दोगे, पक्की बात है ना? भाभी, हाँ है तेरी, तू काम बता के करना है। थम कुकर न कुकर करके थारे भाई तै पैंडा छुटवा दो, मैं थारे हाथ जोड़ूं हूँ। भाभी, मैं क्यूकर छुड़वा दूं उसतै पैंडा? जो किमे बात हो, आप भाई तै कर लो। राहुल, थम पागल हो रहे हो के? कद की एक रट लगा रखी थमने। अगर थारा भाई मेरी सुनता तो मैं कदे की ना समझा लेती। प्लीज मेरी मदद कर दो थम, जो कहोगे ना मैं वो करूंगी। मैं पैर पकड़ सकूं तेरे, कहवै तो राहुल, प्लीज। मैं के करूँ तो भाभी, तू बता, मैं के करूँ? तू कह, मैं कर दूंगा। मैं बस तन्ने जुकर जुकर कहे जाऊं ना, तू नू नू करे जाइए। बता तो भाभी, फिर के करना है? तेरे भाई ने कुकर न कुकर पहाड़ पे ले चाल। फिर? फिर आपां उसने उड़ै तै धक्का दे देंगे और मेरी जिंदगी का रोड़ा लिकड़ जाएगा। बोल, करेगा ना मेरी मदद? राहुल। मन तो मान ना रह्या भाभी, फिर भी देखूंगा, कोशिश करूंगा जितना होगा मेरे पे। कोशिश ना करनी, कोशिश के बाद तो दोनों, तन्ने बेरा ना, अगर कोशिश करने चाल पड़े आपां अर वो काम ना बण्या तो दोनों जेल में पावांगे। भाभी, जो तू कहेगी मैं वो करने तैयार हूँ, बस तू बता मन्ने करना के है? करना के हो था, थम कुकर न कुकर बड़ो चपड़ो के थारे भाई ने पहाड़ तक ले चालो, आगे का काम मेरा है, मैं अपना आप कर लूंगी। अरे के हो? देख भाई, एक बात कहूँ, उम्र में छोटा हूँ पर एक बात जरूर कहूँगा। तन्ने भाभी के पहले, काल फेर मारे, परसों ही मारण लाग रहा था तू। गलत है भाई वो। इब तेरे तै पूछ के मारूंगा के? अरे मेरे परिवार का मामला में बीच में बड़न की कोई जरूरत नहीं है। अर तू सारी हाण उसके धोरे बड़्या रह, किमे चक्कर तो नहीं चालै तेरा? देख भाई, इतनी गलत बात कहण तै पहले सोच तो लेता। ताड़ के ना बोलै, अर इन आँखां नीचे ने कर ले, उम्र में छोटा है सै किमे न किमे। भाई, छोटा जरूर हूँ, नासमझ कोन्या, और तेरी वर्गी गंदी सोच कोन्या मेरी। मेरी गंदी सोच है। चल्या जा, मतना दिखै। भाई। राहुल। के सोच रहे हो? सोच के रहा हूँ, घर के बेरा ना किसकी नजर लाग गई। हंसता खेलता परिवार में लड़ाई का कोई काम ही कोन्या था। रोज कलेश रहण लागे भाई, मैं भी न्यू सोचूं था। भाई, मेरे मन में एक बात है, मानो तो कहूँ? बोल। आपां देव नै अर भाभी ने घूमण भेज दें हिमाचल हिमाचल कानी, थोड़े दिन अलग रहेंगे तो थोड़ा, हाँ, मनमुटाव खत्म हो जाएगा। अरे पैसे कितने दूंगा उनने? भाई, मेरे पैसे भाई के काम नहीं आए तो फिर किसके काम आवेंगे? रहे रुपये दे दो ये। सही कहा तू, थोड़े दिन बाहर रहेंगे तो शायद मन बदल जाए और जो मनमुटाव है खत्म हो जाए। मैं देव तै बात करूंगा। ठीक सै तो भाई, फिर मैं रुपये कढ़वा ल्याऊँ, उसने भी घूमण में रुपये चाहिएंगे और थोड़ी सी मन्ने भी जरूरत है। ठीक सै, और जांदा देव ने भेजिए। ठीक है भाई। हाँ भाई, बुलाया था आपने? देव, बैठ। हाँ भाई। तू एक काम कर, बालकां ने लेके थोड़े दिन हिमाचल कानी घूम आ, मन ठीक हो जाएगा। किसने दी है या राय? अरे अपना राहुल कह था, बोला थोड़े दिन हिमाचल घुमा दे, मन ठीक हो जाए इनका। डट भाई, इब्बे बताऊं। अरे के बतावै है, के हो गया इबे? सुणदी कोनी, के करण लाग रहे? चाल। छोड़ दो ना। अरे के हरकत है यो? इसतै पूछ, तेरे भाई ने मारण की तैयारी कर राखी है ना, प्लानिंग चाल रही है इनकी। बता, बतांदी क्यों नहीं बे? हाँ जेठ जी, वो राहुल ने प्लान बनाया था कि इन्हें ले जाके पहाड़ पर धक्का दे देंगे। सुण ली होगी इब तै तन्ने, अक इब भी आंख्यां पै पट्टी बांध रहे हो। इस आदमी की पट्टी कोनी खुले। साहब, इब्बे भी थारी आंख्यां की पट्टी कोनी खुली के, अक इब भी कोई कसर रहगी? भाई, इतने एक आध आदमी मर नहीं लेता ना इस घर में, इतने इस आदमी की आंख्यां पट्टी ना खुले। भाई, मन्ने मारना चाहो था मन्ने, तेरा छोटा भाई ने। अर जेठ जी, कही तो मन्ने भी थी कि या चीज गलत है, पर वो माने ना किसे की भी। अरे मैं पहले दिन का रोण लाग रहा मेरी बात तो, लेकिन किसे ने विश्वास ए कोनी हो। विश्वास कुकर होवे, कदी बालक तै बढ़ का माने है ये ते। और जब हम समझाण लाग जां तो हम लागे जहर बरगे। बालक कोनी, नाग है नाग, काला नाग, डसेगा घर में किसे न किसे ने। वो मीठे बोले इतने बोला करता, मैं भी उसकी बात मान री थी। अरे साहब, मैं तो नू कहूँ, काले सांप ने कितना ए दूध प्या ले, कद्दे अपना कोनी हो। अपना? अपना तो कद्दे भी कोनी हो। और ना इन मीठे मीठे बोलां में ते, अर इन जंजाल में ते बाहर निकल ले माणस, तने इब भी समझाऊं हूँ मैं, ना तो किसे ना किसे का नाश होना आड़े। हाथ जोड़ूं भाई, के तो हमने घर तै काढ दे और के उसका किमे जाबता कर दे। बेबे, इन मीठी मीठी बातां तै मैं फंस गई थी, मेरा भी घर उजड़ जाता आज। मन्ने तो कहंदे हो तो साहब मेरे घर ही चला जाऊं। पर श्याणा, मैं उस दिन की कह्या करती, अक देव में कमी कोन्या, देव में कमी कोन्या, इसमें पाणी मरे है। पर नहीं, मेरी बात तो माननी है नहीं। इब देख लिया होगा अपनी आंख्यां ते, तेरे लाल की करतूत देख ले, जिसने बालक की ढाल रखा है तू तेरे छोटे भाई ने। तेरे भाई का घर उजाड़न पे लाग रहा है, तेरे भाई ने मारा है। भाई, रुपये ले आया हूँ। अरे कमीण, तू घर में यो कांड कर रहा है? अरे के कसर छोड़ी थी तेरे प्यार में हमने? अरे चाचा चाची जाने के बाद लाड प्यार तै पाला था, कदे तन्ने उनकी कमी महसूस ना हो। लेकिन तन्ने पीठ पाछे मेरा भाई मारण की प्लानिंग करी। भाई साहब, मैंने के कर दिया? के कर दिया? अरे कमीण, अरे एक बार तो शर्म करदा, इस भाई ने धोखा देण देण किमे तो शर्मांदा। अरे तू इतनी नीच हरकत, के चाल रहा तेरे मन में? साची बोल। भाई, मेरे मन में तो कुछ कोनी चाल रहा, भाभी ते पूछ लो सारी बात। कम बोल ले। देख लो, मैं कहूंगी ना जेठ जी, ये मीठी मीठी बातां में बोलेगा, इसकी बातां में मत आइयो। मैं बताऊं के असली बात है, यो नू चाहो कि अपने घर में भी जूत बाजे। भाई, इसमें मेरा कोई कसूर कोन्या। मन्ने भाभी सदा माँ की तरियां मानी है। भाभी ने मेरे तै कही थी कि मैं तेरे भाई तै घणी परेशान आ गई हूँ, कुछ भी करके कोई राह ढूंढ। उसने मेरे तै कही थी, अक इसने पहाड़ पे ले चालां। राहुल किसी बात करने लग रहा है? इसको तो मैं ब्याही आ रही हूँ। जेठ जी, जो इनके घर में ऐसा कुछ करूंगी तो मैं विधवा नहीं हो जाऊंगी? झूठ बोलने लग रहा है यो। और मन्ने भी अपने गैल फंसाना चाहो है। भाई, समझ में आ गई मेरे, यो सारा खेल पीसा का है, जिसके बारे में मैंने कदे आज तक सोची ना थी। आ गई ना तेरे जबान पर बात, किते न किते तेरे मन में पैसा का खोट था। बात पीसे पीसे की ना जेठ जी, ये तो नू भी कहा था, अक मेरा भाई मरे पाछे मैं तेरी गेली ब्याह कर दूंगा भाभी। इब समझ में आ गई भाई, मेरा ही बुरा कोई कोना रहा। अर सुन, आज के बाद तू एक फूटी कौड़ी नहीं मांगदा। भाई, मन्ने रुपया चाहिए भी ना था। भाई, ये बाहर में जाके औरां के बतावा अर इज्जत का नाश करा, उसका मरना जरूरी था। आपां समझा लेंगे अपन अपने मन में। दाब दो किला में ले जाके इसे। मिट जाएगी बास, बुला के जेसीबी गड़वा दे ना। काम में के जवाब दोगे भाई? मामा जा, ठीक है ना? ये नहीं।